शाह जे रिसाले में ख़ुशि आमदीद। सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। सभिनी खे अर्ज़ु आहे त असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो ऐं पंहिंजे दोस्तनि खे शेयर करियो। कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। पसी डूंगर ॾाह जिम हलण में हेणी वहीं, लांची लिक लतीफ़ चए पुठी केची काह, पुछी पोरज ससई बलोचाणी बाह, अन विड़ाए ते वर जे आसर हॾम लाह, जो अखियूं ओॾो आव सो पिरी पराहुम चओ। हितां खणी हित जन रखियो से रसियूं, साजन सूंह सिरत विखाई वेझो घणो, जेकस याद कयास वर वञे वणकार में, जल्द जरीदे पंध में अदियूं अॼु थियास, वञी केच पिन्यास ॿारो चाणी ॿाझसी। वाक़फ़ न वणकार जी पाणी खयम न पाओ, जबल जुदायूं करे तक ॾेखारी ताओ, लॻी लिक लतीफ़ चए माज़ूरन मथाओ, उते ओॾो आव जिते होत हेकली आहियां। वॾा वणकार जा जित नांग सजन नीला, उते अब्दुल लतीफ़ चए कया हेकलन हीला, जित कड़म न कबीला उत रसज रहबर राह में। वेचारी वणकार अॻ न ॾिठो कॾहिं, महर न हुई माड़ी हू सभु हथोंगार, जित कयाई यार सूरन कारण सरतियूं। हूअ जे हलिया होत सुहारा, मूं न वहीणा पन्हू संगीणा, ससई पुछी साथ जा ओताकूं ओतारा, आन कई वींदा गॾिया आरियाणी आह पारा, टलियूं टोंवर हलियूं मेन सर मोचारा, मूंखे नींदा पाण सी कामिल कर उजारा, अदियूं अब्दुल लतीफ़ चए दोस आया दिलदारा।